के बूढ़ी बोली बूढ़े तै, आजकल यो सौदा और करड़ा चाल रहा है। एक तो यो था थारे पड़ोस में रामपाल, घणा दूध खराब कर दिया उसने भी। इसा चाल रहा है। अरे ये छोरी यारी, कई कलाकार मर लिए। जगन्नाथ समचाणिया मर गया, बाबूराम दहिया मर गया, मास्टर सतबीर मर गया। राम जी ने तो अटल बिहारी वाजपेयी तै ही नहीं छोड़्या, निमटा दिए सारे। वो पालेराम आ रहा था फरीदाबाद में, न्यू कहूं था, माँ, ये बूढ़े ने तो बख्श दियो महाराज, कर रहे हो। हाँ, ये है, ये छोरी आ रही, चोली के पीछे क्या है? घंटा है चोली के पाछे, दूध की डेयरी है। यूं चाल रहा भाई। हाँ। यही, ऐसा ही कार्यक्रम चला हुआ है। नाम लेने लग गए। को धन धन सतगुरु का, इन तै न्यू बूझ ल्यो किसका नाम लेकर आई ना। महाराज जी नाट रहे हैं, बतानी कोन्या। के बतानी कोन्या, नाम लेकर आई है, नाम तो बता। ओ छोरा था एक अड़बादी। ओ बाबू बोले, "बे भाई, के बना आयु हरामी?" जोशी बुला लिया, न्यू बोला, "क्यूकर बनागा, के बनागा?" न्यू बोला, "बताऊंगा।" चार चीज धर दे, कमरे में ले जागा। बोला, "के?" एक गीता की किताब धर दे, एक बोतल धर दे, एक 10,000 की गड्डी धर दे, अरे एक छोरियां के फोटो धर दे। बोला, "किके धरूं?" बोला, "मल्लिका शेरावत के धर दे। और दो जो इसी सी हो, ममता कुलकर्णी इसी सी धर दे।" छोरा बड़्या भीतर, और ऊपर वे बाबू रो जोशी देखण लाग रहे, देखा के करेगा। आया छोरा भीतर, गीता की किताब काख में दी, दे दी काख में, कोई बात नहीं। और पीसे गोज में घाले, वो ठीक। और उस बोतल में दो पैग मार के और उन छोरियां के फोटो देखण लग गया। वे बाबू ने मारी कोहणी जोशी के, बोले, "के बनागा यू?" "कुछ ना बना।" बोले, "यो राम रहीम बनागा।" तो आइए, आपके बीच में भाई राजवीर आ रहा है। ओ, मेरे तै कह था एक भाई भी, बोले, "पवन ब्याह ना करवाया?" मखा, "ना भाई, कोन्या कराया।" बोले, "क्यों?" मखा, बहू और गाड़ी दूसरे का अच्छी लागे है, या उनते खर्चा मांगे है, गाड़ी आओगी तेल मांगेगी। डिम्पी, क्या हाल है भाई? ये आवे ये लिपस्टिक, पाउडर, वो खर्चा। पवन बोदा हो गया कि मैं? हैं? बोदा हो गया। बोदा हो गया, मैं सफाई करवा ली थी। बोदा और क्यूकर होऊं था, इनने कर दिया बोदा मैं। इसी इसी छोरी है तो ये भाई, ये कई आगे जानी। जो मर गए उनका तो ठीक सूं। तो दो जने इकट्ठे मर गए। ओ धर्मराज के पहुंचे, पहला आया, कैसे मरया? ठंड के कारण मर गया। अरे भाई, कुछ छोड़ गूदड़ा के मैं ओढ़ लेता। ना जी, कुछ ना था, ठंड के कारण मर गया तू। अच्छा भाई, चल दूसरा, तू क्यूकर मरया भाई? न्यू बोला जी, बहुत बारी ड्यूटी पे आया था, दरवाजा खड़खड़ाए गया, मेरी बहू ने कवाड़ ना खोले और भीतर तै मर्द माणस की आवाज आवे। बोला, 10 मिनट के बाद कवाड़ खोले। बोला, मैं सारे घर में हांड गया, आदमी ना पाया को। मन्नै न्यू सोची, अपनी इतनी पतिव्रता पत्नी पे शक करया, मैं जहर खा के मर गया जी। और ठंड तै मर रहा था, उन्नै मारा रैपटा, ले साले, फ्रिज खोल के देख लेता तो दोनों बच जाते। वो ठंड के कारण मर रहा है, वो मर रहा। तो ये, तो आइए, आपके बीच में भाई जयदीप था, सुल्फे आला, एक दारू आला, घर क्यां नै ड्यूटी ला दी। भाई सुल्फे आले, तू भैंसां नै देख्या कर, दारू आला, तू खेत क्यार का काम करया कर। कोई बात ना, वो काटड़ू मर गया। सुल्फे आले का हरक आ गया, कमजोर हो हैं सुल्फे आले। घरां से बटे हुआ रहने को, चा बना दे, भाई आ रहा है। कसूता काम हो इनका। तो हरक आ गया। वो आया खेत में, फाळा लेके, न्यू बोला, क्यों लाला कर रहा है, क्या हो गया? भाई काटड़ू मर गया। छोरी चोद के हाथी है, अरे दोनों भाई बगा ना, वो माँ नै आ लेण दे। छोरी चोद के माँ का चूड़ी फोड़ेगी। नहीं बगाया हुए, वो बगाए। फिर थोड़े दिन भैंस में वो रंग सा आया, भैंस करवाण चले गए और वो सिगरेट ला रहा। और झोटा चढ़ अर भैंस नू लोट जा। और सिगरेट मार के न्यू कह, आड़ै कोन्या होवै। फिर झोटा चढ़े, फिर नू लोट जा। और जब कहण लाग रहा, यार, आड़ै ना होवै। बोला, क्यों? बोला, साली मिनट मिनट में लोटै, या बैड बहू होगी, बोला। एक बार पवन के नाम से जोरदार तालियां। बीच बीच में इंटर होता रहेगा तुम्हारा। तो आइए। धन्यवाद।